प्रिया कुमारी समेत ॿियनि मगविन जी बाज़याबी ऐं धारियल कल्चर जे ख़ात्मे लाइ कंधकोट समेत समूरी सिंध में एतिजाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो जारी आहे जॾहिं त कंधकोट में धरणो हणी वेठल ते पुलिस कड़की पई सिंध बार काउंसिल जे मेंबर अब्दुल गनी बिजाराणी जे पुटु अवेस बिजाराणी जीवन सब्ज़ोई ऐं गुलखान जखराणी समेत केतिरा ई मुज़ाहिरीन ज़ख़्मी थी पिया हिकु वीडियो में ॿुट ॿधलु शख़्स खे खंजर खयल बि ॾिसी सघिजे थो पुलिस जी लठबाज़ी बाद मुज़ाहिरीन हिकु भेरो ॿीहर मिड़ी विया ऐं धरणो शुरू कयो वियो आहे जॾहिं धरणे ते पुलिस जे हमले जो ॿुधी केतिरा ई अॻवान पहुची विया मुज़ाहिरीन जो चवणु आहे त समूरा मगवी बाज़ियाबु थियण ताईं धरणो जारी रहंदो इहो सुवालु कयो पियो वञे त जॾहिं ॿाहिरिनि सूबनि जा माण्हू हिते पंहिंजे माण्हुनि जी बाज़ियाबी लाइ धरणो हणंदा आहिनि त उन्हनि खे पुलिस नाहे उथारींदी ऐं उन्हनि जा मगवी आज़ादु कराईंदी आहे जॾहिं त सिंध जे मगवीनि जी बाज़ियाबी लाइ हल धरणे ते पुलिस काह करे छा साबित करणु चाहे थी होॾां मगवीनि जी बाज़ियाबी लाइ कंधकोट ठटो वार तलहाार ऐं ॿियनि शहरनि में ॿीहर धरणा हया विया आहिनि ऐं वकील बिरादरी बि धरणनि में शरीक थी आहे मुख़्तलिफ़ हंधनि ते रैलियूं कढण जो सिलसिलो शुरू थी वियो आहे जॾहिं त वधीक नवनि धरणनि जो ऐलान

जे ख़िलाफ़ु कार्यवाई छो न थी रही हुई हिन वक़्तु समूरी सिंध में पुलिस ख़िलाफ़ु कावड़ जी लहर छायल नज़र अचे थी ऐं पुलिस जी किरदे ऐं पुलिस जे किरदार ते सुवाल उथारिया पिया वञनि